कि पिया जी बिना म्हारो प्राण पड़े, मैं इतना याद करती हूँ। उदाहरण दिया कि कितना याद करती हूँ, जल बिन मछिया मरे, जैसे मीन को जल से निकाल दें, समंदर के बाहर आते तड़प तड़प के वो अपने प्राण त्याग देती है। पिया जी बिना म्हारो प्राण पड़े म्हारी हेली, जल बिन मछिया मरे। अरे कोई तो बताओ म्हारा श्याम ने, क्यों रंग भर रास रमे। और अब जो देखिए, एक बात को बिल्कुल समझ लें आज, ये है पीहर जिसमें हम रह रहे हैं, और इसके बाद हम जहां जाएंगे वो हमारा है सासरा, ससुराल। तो हर बेटी को जाना पड़ता है। आज वो गए, कल मुझे जाना पड़ेगा। ये तो जाना तो सबका निश्चित तय है। संतों ने कितने सुंदर शब्दों में लोगों को जगाया, चेताया, जागृत किया, रे जीवों जागृत हो जाओ, अभी भी समय। बोले, अरे छोड्यो पीवर, छोड्यो सासरो म्हारी हेली, छोड़ दियो रंग है भर रे। छोड्यो पीवर, छोड्यो सासरो म्हारी हेली, छोड़ दियो रंगी भर रे। अरे छोड्यो पीवर, देखिए शब्दों को बिल्कुल ध्यान देते रहना रतनलाल जी। मैंने ये बात कही कि ये पीहर है और वो ससुराल है, मगर उसका ये कहना है कि मैंने दोनों ही छोड़ दिए। छोड्यो पीवर, छोड्यो सासरो म्हारी हेली, छोड़ दियो रंग है भर रे। छोड्यो पीवर, छोड्यो सासरो म्हारी हेली, छोड़ दियो रंगी भर रे। अरे पैरण पीतांबर पेरिया म्हारी हेली, पैरण पीतांबरी पेरिया म्हारी हेली। ए सिर पर भगवोड़ा भेस म्हारी हेली। अरे सिर पर भगवोड़ा भेस म्हारी हेली। अरे हालो संतों रे मने लागो भजनों री माळो नेस म्हारी हेली, ए लागो सत्संग री माळो नेस म्हारी हेली, ए चालो संतां रे वाले हे। और छोड़ियो पीवर, छोड़ियो सासरो, छोड़ दियो रंग भर वेश। पैरण पीतांबर पैरिया ने सिर पर भगवोड़ा भेष। बस वो इस मर्म को जाने, वो इस मंजिल तक भी पहुंचे। और अब जो उन्होंने लिखा, मित्रों, मैं यकीन से कह रहा हूं कि हमारा जीवन परिवर्तन हो जाए, जीवन में एक नई आशा की किरण जाग जाए, अगर हम इसे अंगीकार कर लें। ये मेरा मानना है। आदमी को ऊर्जा मिलती रहे, आदमी को रोशनी मिलती रहे, आदमी को नूर मिलता रहे, आदमी को प्रकाश मिलता रहे। क्योंकि मगर होना ये पड़ेगा। अरे धरा अंबर विची हालणो मारी हेली, नहीं पवना रो परदेस। धरा अंबर बिची चालणो मारी हेली, नहीं पवना रो परदेस। अरे धरा अंबर बिच हालणो मारी हेली, नहीं पवना रो परदेस। ये धरा अंबर बिच पीतांबर बिच हालणो। हवाई जहाज उड़ता है धरती और आसमान के बीच में, मगर उसमें तो बहुत सारी टेक्नोलॉजी की हुई है, बहुत इंजीनियरिंग की हुई, बहुत बड़ी बड़ी मशीनें लगी हुई, मगर ऐसे ऐसे संत हुए जिन्होंने अगर आसन लगाया तो धरती और आसमान के बीच में। ऐसे भी संत हुए, वे योगी हुए योग से। और एक स्थान पर तो यूं कहा, अरे आदि अंत होवे नहीं मेरा, आदि अंत होवे नहीं मेरा, मैं ना धरूं शरीरा रे संतो, मैं हूँ मस्त फकीरा। ओ जी। आदि अंत होवे नहीं मेरा, आदि अंत होवे नहीं मेरा, मैं ना धरूं शरीरा रे साधु भाई, मैं हूँ मस्त फकीरा जी। ये दुनिया उन्हीं की है। आज भी कोई सिद्ध पुरुष मिल जाए, जो कह दे सो हो जाए, जो कह दे सो हो जाए। मैंने तो, ये मेरा सौभाग्य रहा, मुझे तो दर्शन भी हुए ऐसी हस्तियों के। अंतिम में बहुत सुंदर बात कही। हम आज इस सत्संग के माध्यम से आइए जुड़ें और खोजें। दुनिया को खोज करने की जरूरत नहीं, अपने आप को खोज लें। आप स्वयं अपना पता कर लें कि आप खुद क्या हैं। अगर इतनी जानकारी हो गई तो समझो आपने दुनिया पर फतेह पा ली। कम से कम आदमी दुनिया में घूमता रहता है, पूरे देश की, विदेश की खबरें पढ़ता है, अपने बारे में उसे खबर ही नहीं, पड़िया ही नहीं। हाँ, वो अभी सुनाएंगे आपको महेंद्र साईं इसी विषय पर। क्या बात है। अरे नहीं उगे, नहीं उगे, नहीं आथवे मारी हेली, रोड़ भाड़े परवे। नहीं तो उगे नहीं, आथवे मारी हेली, करोड़ भाण परवे। अरे नहीं रे उगे नहीं, आथवे मारी हेली, करोड़ भाण परवे। ओ नहीं उगे नहीं, आथवे मारी हेली, करोड़ भाण परवे। अरे पधारां मैं उण देश में मारी हेली। पधारां मैं उण देश में मारी हेली। अरे बार बार आदेश मारी हेली। अरे बारी बारी आदेश मारी हेली। ए चलो नी संतां रे वाले देश। अरे सांवरियो मिलवा रो लागो कोड मारी हेली। ए सांवरियो मिलवा रो लागो कोड मारी हेली। अरे राम जी मिल जावे ने जो राखो हाची बात रो। ए सांवरियो मिल जावे वने जो राखो हाची बात रो। घरधाणी मिल जावे ने जो राखो हाची बात रो। अरे गिरधारी मिल जावे वने जो राखो हाची बात रो। अरे मात पिता री सेवा करनी तीर्थ गंगा मात रो। मात पिता री सेवा करनी तीर्थ गंगा मात रो। अठे दियोड़ो आगे मिलेला लेणो हाथो हाथ रो। अरे अठे दियोड़ो तने अठे ज मिलेला लेणो हाथो हाथ रो। अरे राम जी मिल जावे रे नच नच राखो राखो हाची हाची बात रो। जावे ने जो राखो हाची बात रो। कभी मिल जावे ने जो राखो हाची बात रो। ने जो राखो हाची बात रो। पधारा मैं उण देश ने मारी हेली, पधारा मैं उण देश ने मारी हेली, तोड़े मारी आदेश।